नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रांत तुमकां सगळ्यांक येवकार. आता खबरो विस्तारान. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी काल केंद्रीय मंत्रिमंडळाचे खातें वाटप जाहीर केल्या उपरांत मोदी 3.0 मधल्या कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांनी आयज आपापल्या पदांचो ताबो घेतलो. अमित शाह हांणी घरमंत्रीपद, राजनाथ सिंग हांणी संरक्षण मंत्रालय, एस जयशंकर हांणी विदेश वेव्हार खात्याचे मंत्री म्हणून, तशेंच नितीन गडकरी हांणी रस्तो आणि येरादारी आणि महामार्ग मंत्रालय ह्या खात्याचो कार्यभार स्वीकारला. जे.पी. नड्डा हांणी लेगीत भलायकी खात्याचो, शिवराज सिंग चौहान हांणी शेती मंत्रीपदाचो ताबो घेतला. आपल्या खात्याचो कार्यभार स्वीकारल्या उपरांत विदेश वेव्हार मंत्री डॉ. एस जयशंकर, अर्जुन राम मेघवाल तशेंच चिराग पासवान हांणी प्रतिक्रिया उक्तायल्यो. Deem it a matter of great satisfaction that in the last decade this ministry under the leadership of Prime Minister Narendra Modi has become a very people-centric ministry. You can see that in terms of our improved passport services, in terms of the community welfare fund support that we give to Indians abroad, in terms of how we respond to different needs of Indians when they leave our shores or preparing to leave our shores, and the manner in which we work with other ministries in getting investments, in promoting our exports, in enhancing our tourism flows. मैं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद करना चाहूँगा कि जैसा आपने कहा कि बहुत महत्वपूर्ण और अहम मंत्रालय की जिम्मेदारी मुझे सौंपी है, मैं इसमें खरा उतरने का पूरा प्रयास करूँगा. जो प्रधानमंत्री जी की प्राथमिकताएं हैं विकसित भारत बनाने की, उसमें विधि और न्याय मंत्रालय का भी महत्वपूर्ण योगदान होगा, ऐसा मैं मानता हूं और ऐसा मुझे लगता भी है. ये एक ऐसा विभाग है जो सीधा किसानों को मदद पहुंचाने का काम करेगा, जो किसानों की आय को बढ़ाने का काम करेगा, जिस लक्ष्य के साथ हमारी केंद्र की सरकार आगे बढ़ने का प्रयास कर रही है. कृषि प्रधान देश है हमारा, और ऐसे में मेरा खुद का विजन, जिसमें मैंने हमेशा इस बात का जिक्र किया है कि ज़्यादा से ज़्यादा प्रोसेसिंग यूनिट्स होने चाहिए ताकि किसानों को उनके उत्पादन का उचित दाम मिल सके, उनके आय में वृद्धि हो सके. आदले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हांचे कडेन पयलींचे रेल्वे मंत्रीपद, तांचे वांगडा माहिती आणि प्रसारण मंत्री आणि इलेक्ट्रॉनिक्स तशेंच माहिती तंत्रज्ञान खात्याचो पदभार सोपयला. आयज तांणी आपल्या नव्या खात्यांनी वचून कामाक सुरवात केली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून डॉ. एल मुरुगन हांचे कडेन संसदीय कामकाज खात्याचो कार्यभार सोपयला. तांणी लेगीत आयज आपल्या पदाचो ताबो घेतला. दोनूय मंत्र्यांनी प्रतिक्रिया उक्तायल्यो. 10 साल में प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने भारत की आर्थिक ताकत को 11वें स्थान से 5वें स्थान पे लाए, जन जन के जीवन में एक बहुत बड़ा चेंज लाए. इसी भावना के साथ प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार जो आशीर्वाद दिया है जनता ने मोदी जी को, उस आशीर्वाद को फलीभूत करने के लिए उसी भावना के साथ, जनता की सेवा की भावना के साथ काम करें. Taking charge as an INB MOS minister, so this second time I'm taking charge here, so I'm very happy and I express my sincere thanks and my gratitude to Honorable Prime Minister Shri Narendra Modi ji to given me this opportunity to serve again in this ministry. उत्तर गोंय लोकसभा मतदारसंघातल्यान सेगीत 6व्या फावटी वेचून आयिल्ल्या श्रीपाद येसो नायक हांकां मोदी 3.0 सरकारात उर्जा मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून कार्यभार सोपयला. फाटल्या 14 वर्सांत तांणी केंद्र सरकाराक 10 वेगवेगळ्या खात्यांचो कार्यभार पळयला. आयज तांणी आपल्या मंत्रालयाचो ताबो घेतलो. बहुत आनंद हो रहा है. नॉर्थ गोवा के लोगों ने जो मुझे मौका दिया, 6 बार मौका दिया, मेरा ये 6ठी बार मैं चुनाव लड़ा हूँ, 6ठी बार जीता हूँ और उनकी कृपा से यहाँ तक पहुँचा. और मोदी जी ने आज फिर एक बार यानी तीसरी बार
अपने कैबिनेट में मुझे स्थान दिया, देश की सेवा करने का मौका दिया। इसलिए मैं सबसे पहले हमारी नॉर्थ गोवा की जनता और माननीय मोदी जी और भारतीय जनता पार्टी का मैं तहे दिल से आभार व्यक्त करता हूं। और आने वाले दिनों में जो मोदी जी का सपना है विकसित भारत का, ये पूरा करने के लिए फिर एक बार देश की सेवा निश्चित तौर से करेंगे और विकसित गोवा का जो एक सपना है वो साकार करने में हम आगे बढ़ेंगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पुढारपणाखाला सोपूत विधी झाल्या उपरांत मंत्रिमंडळाचे खाते वाटप प्रधानमंत्र्यांनी जाहीर केले। तातूंत संरक्षण, घर, अर्थ, विदेश व्यवहार मंत्रालयाची जापसालदारकी दरेकी राजनाथ सिंग, अमित शाह, निर्मला सीतारामन आणि डॉ. एस जयशंकर हांचे कडेन कायम दवरल्या। सिंग रक्षा, अमित शाह घर मंत्रालय, निर्मला सीतारामन अर्थ खाते, नितीन गडकरी रस्तो येरादारी आणि राजमार्ग, जाल्यार पियुष गोयल वाणिज्य आणि उद्योग मंत्री म्हणून कारभार सांभाळले। शिवराज सिंग चौहान शेती आणि ग्रामीण उदरगत, भाजपाध्यक्ष जे.पी. नड्डा हे भलायकी कुटुंब कल्याण तशेंच रसायन आणि उर्वरक मंत्रीपद सांभाळले। एस जयशंकर हांका विदेश मंत्रालय, मनोहर लाल हांका ऊर्जा आणि शारी विकास मंत्रालय, एच.डी. कुमारस्वामी हांका जड उद्योग आणि स्टील, धर्मेंद्र प्रधान हांका शिक्षण, जितन राम मांझी हांका MSME मंत्रालय, राजीव रंजन सिंग हांका पंचायत राज आणि पशुपालन आणि डेअरी, सर्बानंद सोनोवाल हांका बंदरां बांधणी आणि जलमार्ग मंत्री, डॉ. वीरेंद्र कुमार हांका सामाजिक न्याय आणि अधिकार तशेंच राममोहन नायडू हांका नागरिक उड्डाण मंत्रालय, प्रल्हाद जोशी हांका गिरायक खाद्य आणि भौशीक वितरण, जुएल ओराव हांका जनजातीय कार्य मंत्रालय, गिरिराज सिंग हांका कापड मंत्रालय, अश्विनी वैष्णव हांका रेल्वे, IT आणि माहिती वितरावण, ज्योतिरादित्य सिंधिया हांका संपर्क आणि उत्तर उदेंत क्षेत्र विकास मंत्रालय, भूपेंद्र यादव हांका पर्यावरण आणि राना मंत्रालय, गजेंद्र सिंग शेखावत हांका संस्कृती आणि पर्यटन मंत्रालय, अन्नपूर्णा देवी हांका बायलां आणि भुरगीं उदरगत मंत्रालय, किरेन रिजिजू हांका संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक, हरदीप सिंग पुरी हांका पेट्रोलियम मंत्रालय, डॉ. मनसुख मांडवीय हांका श्रम, रोजगार आणि खेळा तशेंच युवा मंत्रालय, जी. किशन रेड्डी हांका कोळसो मंत्रालय आणि खनन मंत्रालय, चिराग पासवान हांका खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालय, CR पाटील हांका जलशक्ती मंत्रालय, जाल्यार राव इंद्रजीत सिंग हांका सांख्यिकी आणि कार्यक्रम कार्यान्वयन राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र भार सोपयला। जितेंद्र सिंग हांका विज्ञान आणि उद्योगिकीकरण मंत्रालय राज्यमंत्री म्हणून, जाल्यार अर्जुन राम मेघवाल हांका विधी आणि न्याय मंत्रालय राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र भार सोपयला। जाधव प्रतापराव गणपतराव हांका आयुष मंत्रालय राज्यमंत्री, जयंत चौधरी हांका कौशल विकास मंत्रालय, जतीन प्रसाद हांका वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय तशेंच इलेक्ट्रॉनिक आणि माहिती उद्योगिकीकरण मंत्रालय, श्रीपाद येसो नाईक हांका ऊर्जा आणि नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय, पंकज चौधरी हांका अर्थ राज्य मंत्रालय, जाल्यार कृष्णपाल गुर्जर हांका सहकारिता राज्य मंत्रालय सोपयला। पणजी शहरात स्मार्ट सिटी येवजणे खाला वेगवेगळी कामां सुरू आसात, ती झुजा पावण्यार चालू आसात। तातूंत कामांची गुणवत्ता, लोकांची सुरक्षा हाका प्राधान्य दिला, अशें स्पश्टीकरण इमॅजिन पणजी स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट लिमिटेड ह्या कंपनीन केला। सांतिनेज ताडमाड ह्या वाठारांत अदीक पावस पडिल्ल्यान सुरू आशिल्ल्या साण उदकाची वाहिनी कामात आडखळी निर्माण जाल्ल्यो आणि ताका लागून लोकांक त्रास जालो। ह्या गजालींची दखल घेवन अतिरिक्त पंप सेट घालून उदक भायर काडपाचें काम सुरू आसा आणि बेगीनूच त्या वाठारांतली परिस्थिती नियंत्रणात येतली असो विश्वास कंपनीन जारी केल्ल्या पत्रकांतल्यान उक्तायला। T20 संवसारीक करंड क्रिकेट सर्तीत न्यूयॉर्कांतल्या नासाऊ
गुवाहाटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमाचेर काल जाल्ल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेन बांगलादेश पंगडाचेर 4 धांवड्यांनी जैत मेळयला. कुरुबावलो जिखून पयली फलंदाजी करतना दक्षिण आफ्रिका पंगडान 20 षटकात 6 गडे वगडावन 113 धांवड्यो काडून बांगलादेशा मुखार 114 धांवड्यांची मोख दवरिल्ली. मात बांगलादेश पंगड ती पुराय करूंक शकलो ना. बांगलादेशान निर्धारीत 20 षटकांत 7 गडे वगडावन 109 धांवड्यो काडल्यो. सर्तीत आयज राती 8 वरांचेर पाकिस्तान आनी कॅनडा ह्या पंगडां मदीं खेळ जावपाचो आसा. पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आतां तुमी सामाजीक संकेतथळाचेरूय पळोवपाक शकतात. ते आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबूक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुमी पळोवपाक शकतात. तशेंच DD चॅनल आतां टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228चेर तुमी पळोवपाक शकतात. आणि इतल्यान खबरापत्र हांगा सोंपता. परत मेळुया आयज सांजेच्या 6:30 वरांच्या खबरापत्रांत. नमस्कार.